औ कान में झूले झुमका माली औ बता देना गरीब तोर ना छात्र मंच में आएंगे बताना वो कति कर हमें तोरे गाँव कौन गाँव का ईमानदारी से बता भाई तय हाँ कौन गाँव के हो? कहाँ बताऊं? कौन डहर के है? मैं हाँ कोरबा डहर के। एक कोरबा कति के संगवारी हो तबे कहता हूँ बड़ा ऊंचा हिल वाली कान में झूले झुमका वाली बड़ा ऊंचा हिल वाली कान में झूले झुमका वाली बता देना कोरी मतरना तय बताना वो कति कर हवे तोरे गाँव बताना वो कति कर हवे तोरे गाँव तय बताना वो कति कर हवे तोरे गाँव बताना रे कति कर हवे तोरे गाँव बोली तोर हे दीवानी नैना तोर गजरानी बो बड़ा ऊंचा हिल वाली कान में झूले झुमका वाली बड़ा ऊंचा हिल वाली कान में झूले झुमका वाली बता देना गोरी मतरना कति कर हवे तोरे गाँव बताना रे का हवे तोरे गाँव कर डारे ते बसमना कर डारे बसमना कर डारे बसमना बड़ा ऊंचा हिल वाले कान में झूले झुमका वाले बता देना लाली साड़ी वो तोरना कथ मेरे हमें तोरे गाँव बताना रे
छात्रा तोर काकी समान है बेटा